राम राम बेबे, सारे भाण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बेबे, एक गौ माता की कहाणी सुणाऊंगी। अक गौ माता कितनी वफादार हो है। न्यू कहा करैं, घर डूब रह्या हो ना, तो तिरा देवै। गौ माता की बहुत महिमा सै। न्यू कह 36 करोड़ देवी देवता हो देवी देवता हो सैं इसमें। हाँ। अर तबे एक बै एक दो बीर मर्द थे। अर जीजी, औलाद तो उनकै थी कोई ना। तो अपणा दो चार गाय राखैं, दो चार भैंस राखैं, अर अपणा दूध दाध बेचैं अर काम चला रे सुथरा। अर तो के हुआ, एक दिन वो अपणा दिन में तो भैंस चरा लेता, बणी में ले जा रहा अपणे डांगरां नै। अर तबे चार चोर थे। वे बोले, "कहाँ रे, आज तो कोई आदमी नहीं आया बणी में, लुट्टा लाटा है किसे नै, ना कोई चोरी करी। ले नै, यो तो एकला है, इसनै बांध के गेरांगे, इसके डांगरां नै, की भैंस्यां नै ले चालांगे।" अर तबे वे वो तो बांध दिया शीशम कै। अर वो तो लेके भैंस्यां नै अर चाल पड़े। इब गौ माता देखै खड़ी खड़ी। जीजी, उसनै के करया, वो जुकर हाँक के ले गए थे, उनका आगा घेर लिया भाज के। अर मार दूणा, मार दूणा, चोर तो कती लौटा दिए, इसे पैने सींग थे। गा छड़ी भी कसूती। छड़ी कसूती हो सै। शेर का रूप कर ले। हाँ, अर तबे बे, वा तो फिर आगा आगा चली। डांगर तो गैल गैल आया ए करैं, वा तो अपणी भैंस्यां नै घेर ल्याई अर आगी। आके देखै, धणी तो भाई शीशम कै बांध राख्या है। तो उसनै तबे बे इतनी स्याणी गाय, उस रस्से नै सींगां तै खोलै। तब वो हलवा कर दिया। ढीला कर दिया। ढीला कर दिया, ढीला कर दिया। अर तबे बे वा गांठ उसनै फिर आप खोल ली। अर तो घर नै आया, बोल्या, आकै नै कहण लाग गया अपणी पत्नी तै, "अरे," बोल्या, "आज तो हम कती लुट गए थे, के करां खावां हैं? आज तो अपणी इस गौ माता नै, या म्हारे पैदा उन का घर की गौ थी वा। अर बोल्या, वो तो आज तो इसकी वजह तै बच के आया सूं, ना बंधे नै मन्नै कोई जनावर खा जाए, जानवर। अर डांगरां नै वे ले गए थे।" बोली, को हो, वा तो बेबे चरण चुचकार गौ माता के। अर तो के हुआ, अपणा वो तो फेर इसा फरीसा रहण लाग गया। अपणा जावै बणी में भैंस चराण, अर उसकै तो न्यू होगी जणू तो या गौ माता रुखाली सै। अर बेबे ताण कै शीशम नीचे खूब सोवै। अर तो एक दिन के हुआ, एक झाड़ी में भाजै, दूण मारै, अर डाएं डां डडावै वा तो कसूती। भाज के फेर उसकै धोरै आवै। दे ये तुमने कदे देखे होंगे, बताण का जानवर का यो तरीका हो है। करया कर। कितना छोड़ दे तो चरखी भी अपणा घर टोह लेगी। अपणा घर टोह लेगी। इतनी स्याणी है। हाँ, गऊ बहुत स्याणी है। अर तो वा तो ले, वो न्यू करै, इब हरकत में पड़्या। ए बोल्या, "गऊ माता, कोई होगा सपड़ोटिया, पड़्या रहण दे, तू आ जा, देख रहेगी।" अर तो जीजी फेर उड़ै एक बार धणी धोरै आ जा, अर फेर उड़ै जाकर रंभै झाड़ियां में। वो बोल्या, "अक देखणा ही पड़ेगा, यो तो क्यों आज इसी करड़ी क्यों रंभै है यार?" वो गया, तब इसा गिलौथड़ा सा छोरा पड़्या। हाँ, अर तो उसनै तो भाज कै नै ठा लिया। ठा कै नै, अर वो तो उसनै किसी भैंस चराणी थी, उननै लेके अपणे डांगरां नै अर घर नै आ गया। वा बोली, काज की पत्नी बोली, बोले, "आज तन्नै कुछ ना पाया के? आज इतनी बखत क्यों आ गया?" न्यू बोल्या, "करे पाया क्यों ना, आज तो ले तन्नै के दूंगा।" बोल्या, "इसा के लिए आया?" अर बोल्या, "झोली पसार ले।" अर तो जीजी उसनै तो वो इसा सुथरा छोरा, अर उसनै तो लेकर छाती कै ला लिया। अर तो बोली कि यो तन्नै कित पाया? अरे बोल्या, "मन्नै ना पाया, यो भी म्हारै तो या गऊ माता। हाँ, म्हारै तो ये," बोल्या, "न्यू कहवैं है ना, 36 करोड़ देवी देवता सैं। भाई, कती या सच्ची बात सै।" 33 का। 33, हाँ, मैं भूल गई। 36 कहेगी। अर तै बोल्या, "यो भी गऊ माता नै दिया है।" अर तबे वा तो अच्छे पालन पोषण लाग गए, घर में उनका तो जणू अच्छा दूध बिकै, सब कुछ हो गया। तो वा के करै, उनके घर नै कोई भी आवै ना, वा गऊ न्यू जाणै अक यो छोरे नै लेण आया है, किसे नै बड़न ना दे, दूणा मंड जा। अर तो गाम के पास पड़ोस के कहण लाग गे, बोले या गावड़ी तो किसे नै बड़न भी ना देती। अर बोल्या भाई तू न्यू कर, या तो दूण मारै है, तेरे घर कान्या कोए हाले, ई गाय नै तू बेच दे। वो न्यू बोल्या भाई, अपणा शरीर बेच सकूं हूँ, पर गाय नै ना बेचूं मैं। न्यू बोले, इब गाम के आदमी मजबूर कर दिया करें माणस नै। हाँ। न्यू बोले, अक कै तो तू गाम छोड़ दे, हाँ, और कै तू इस गाय नै बेच दे, काम करणा पड़ेगा। और तब वो बोल्या, भाई, मैं गाम छोड़ दूंगा, हाँ, पर गाय कोन्या बेचूं। जीजी अपणे घर का ताला ला गया और एक दूसरे गाम में चल्या गया। उड़ै किराए पर घर ले लिया। जो किराए पर घर लिया ना, वो एक फौजी का घर था। ऊकै स्हारै उसनै ले लिया। तो उस फौजी कै भी औलाद ना थी। तो उसनै दूसरा ब्याह भी कर लिया। दूसरा ब्याह कर लिया, वा अपणी ए भाण ली आई। तो उसकै बेबे बाळक हो गया। इब वा बड्डी जब तै ली आई, फेर न्यू जड़न लाग्गी, अक इसकी तो इज्जत हो जाएगी। और जणू तो तेरा तो किते आदर ना रहो। हाँ, होया करै लुगाइयां का। हाँ। अर तो के करया, वा एक पड़ोसी तो वो फौजी तो चल्या गया छुट्टी काट के, इतना कोन्या होया। तो एक पड़ोसी तै बतला ली, बोली, अक तन्नै एक काम करणा है, चाहे यो कुछ बाळक हो, और इसनै है ना तू किते दाब आइए मार के। तब बोल्या, तू मन्नै के देगी? बोल्या, तन्नै लाख रुपये दूंगी और 50,000 तू पहले ले ले। तब उसनै 50,000 रुपये उस ताईं दे दिए। इब वो इसा छोरा, उस तै वो मरया तो कोई ना। और वो ए छोरा था, वो झाड़ी में गेर आया, जो उसनै पाया था। अच्छा, अच्छा। हाँ, अर तै इब उननै न्यू तो ना जाणै कि यो वो ए छोरा है। पर वो छोरा बेबे हो गया, 2 साल का हो गया, तो उनकै खेलण जावै, जिनका था, जड़ में फौजी का। अर तो उननै बस सारे दिन खिलावैं और उस माँ नै वो के अच्छा लागै। हाँ, वो खून अपणा। हाँ। अपणे घर तै जाण ना देवै। अर तो उसनै ना वो माँ कहण लाग गया, दोनों नै माँ कहवै। तो वा न्यू बोली, वा इसी आत्मा की, देखे, म्हारै बाळक ना थे ना, हम भी न्यू सोच्या करते, खाई कोई माँ कहणिया हो। बोल्या, कहीं जागा, हमनै के सै? इसा पड़ोस आ गया। हाँ, अर तो जीजी फौजी छुट्टी आ गया। छुट्टी आ गया, अर तो वो छोरा तो उसकी गोदी में तै भी उतरै ही। हाँ। ऊकै भाज भाज लिपटै, इतना उसकै ना लिपटै जितना उसकै लिपटै। अर तै न्यू बोल्या, कहाँ रे, यो तो छोरा भाई इसा है, मेरा इसा जी करै है, जणू मैं इसनै किसे नै दूँ ए ना। अर तै के होया, वो जिसके वो 50,000 रह रहे थे ना, वो रुपये मांगण आवै। न्यू कहवै, फौजी आ गया छुट्टी, बता दूं के दे है, बता दूं के दे है। वा न्यू कहवै, दे दूंगी, दे दूंगी, मेरे धोरै सै कोई ना, यो जा लेगा जब दे दूंगी। वे उस फौजी नै उनकी बात सुण ली। हाँ। सुण ली तो बोल्या, वा पकड़ी, बोल्या, के दे देगी तू इसनै? के मांगै सै? के मांगै है यो? अर तै बेबे उसनै तो लुगाई की तै इसी जात हो कर दिया, बहका दिया, उसनै वो आदमी पकड़या। बोल्या, तन्नै जी तै मारूंगा, कै तै न्यू बता दे, तू 50,000 रुपये मांगै क्यां के है? अर तब वो बोल्या, के ले तै बताए दूँ हूँ भाई मैं साची साची। इसनै तेरी इस छोटी का छोरा होया था। अर इसनै वो न्यू कही थी कि मार कर तू दाब आइए। हाँ। भाई मेरे तो वो मरया तो हाथ कोन्या, पर मैं झाड़ियां में गेर आया। रफा दफा कर आया। हाँ। हाँ। अर तै उसकै तै बेबे न्यू होगी, इब वो, वे बण रहे आपस में साथी, उनका छोरा उनकै खेलै, इब वो तो बूझण लाग गया। बोल्या, आ रे, यो तमनै झाड़ियां में कित पाया था? बोल्या, भाई, उड़ै उड़ै पाया था। बोल्या, इसका कद पाया था? अक उस तारीख नै और उस वार नै। बोल्या, इब इसका दो चार दिन में जन्मदिन सै, हम तो वो ए जन्मदिन मनाया करें जिस दिन यो हमनै पाया था। अर तै वो बोल्या, उस ताईं इब दोनों कट्ठे करे। बोल्या, तू बता कित गेर कै आया था? बोल्या, मैं उड़ै गेर कै आया था। हाँ। बोल्या, भाई, उसनै न्यू कर ली कि यो छोरा तो मेरा सै। तै उस ताईं बोल्या, दूसरे ताईं बोल्या, भाई, मैं झोली करके मांगू हूँ, मेरी ओड़ तै तो यो छोरा मर गया था। भाई, इब यो छोरा ऊं तो तेरा है, तन्ने पाल्या है। पर भाई, जै तू दे दे ना, तो भाई मेरी इतनी ममता है, तू मैं झोली करके मांगू हूँ, तू यो छोरा मन्ने दे दे। अर जै मेरा यो छोरा होया, तो मेरे बालक और भी होवेंगे। आगे जो होगा ना, वो मैं तेरी झोली में घाल दूंगा, पर यो मन्ने दे दे। वे वो कहण लागे, बोल्या, कोई बात ना, देख यो इसका है, अर हम तो बिना होए की भी इतनी ममता कर रे, अर आगे यो हमने दे देगा। हाँ, भाई ने घर भाई का मिल गया सब कुछ। हाँ, अर तबे वो न्यू बोल्या, कोई बात ना भाई, तू ले ले, हम भी जड़ में, हम भी खिला लेंगे, तू भी खिला लेगा। माँ बाप मिल गया। हाँ, अर तबे वे उसने दे दिया। बोल्या, वे साल पाछे तो फिर बालक हो गया, हो गया तो वा छोरी होगी। तो बोल्या, भाई, मन्ने तो तू छोरी ए दे दे, मन्ने छोरे छोरी में कोई फर्क ना, मन्ने तो बालक खिलाण ने चाहिए वैसे। न्यू बोल्या, ना भाई, जब भगवान ने मेरे धोरे न्यू कहवाई थी ना, अक तन्ने मैं छोरा तन्ने दूंगा, तो और डट जा, के बेरा साल डेढ़ साल में छोरा ए हो जा। बेबे तीसरा बालक होया, वो छोरा हो गया। छोरा हो गया, तबे उसने अपनी जुबान पर रहा, उसने वो झोली में घाल दिया। अर फेर बोल्या, भाई, हम आज तै माँ जाए भाइयां तै भी ऊपर भाई सां। अपना हम रिश्ता निभावांगे भाईचारे का। तू मेरा भाई अर मैं तेरा भाई, अर दोनुआं का बे सुथरा घर बस गया। अर वा तो जूत मार के देई काढ़, अर वे बढ़िया घर बस गए। वाए बात सै, बोल्या, मारणिया तो उभारणिया फालतू हो है। उस छोरे के सांस थे वो गेर आया, जब भी जींदा पाया। अर देख ले कित घूम के कित अपने माँ बाप तो अपने माँ बाप धोरे आ गया। अर वे याही कहाणी थी, गऊ माता इसा फल सब ने दिए।